श्रीगुरवे नमः। गुरुचरणारविन्दाभ्यां नमः। गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। गुरवे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। नमः शान्ताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानन्दामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः। शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतो वन्दे भगवन्तौ पुनः पुनः। श्रीगुरवे नमः। गुरुचरणारविन्दाभ्यां नमः। प्रार्थयामि नमस्करोमि। ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवृद्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। श्रीगुरुदेवताभ्यो नमः। प्रार्थनां समर्पयामि। ओम केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा, गोविंदाय नमः। विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, निरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षिताय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः। ओम प्रणवस्य परब्रह्मा ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्रीश्छन्दः भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरों भूर्भुवस्वरों भूर्भुवस्वरों। ओम सुमुखादिं प्रार्थयेत्। सुमुखैश्चैकदन्तैश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरस्य विकटो विघ्नराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरेरपि सर्वविघ्नच्छते तस्मै श्रीगणाधिपतये नमः। सर्वेषु आरम्भकार्येषु त्रियत्रिभुवनेश्वरः सर्वस्तरोजनार्वास्तमाङ्गल्याभिवृद्धये हरिः। यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीहृदयो बोधभगवाने धर्मधर्मम। अनन्याः चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। ऋते सकलकल्याणं भाजने यत्र जायते पुरुषं तमेन्नित्यं व्रजामि शरणं हरिं। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं तेषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः। मङ्गलं भगवान् विष्णुर्मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलं गरुडध्वजः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते। सर्वमङ्गलदातारो पार्वती परमेश्वरो गणेशस्कन्दसंयुक्तो वन्दे भाण्डुसहिते। यः शिवो नामरूपाभ्यां या देवी सर्वमङ्गलाः त्रयोर्चन्द्रणाः पुंसां सर्वतो जयमङ्गलम्। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते तैङ्घ्रिकं स्मरामि। लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः। सीतारामाभ्यां नमः। विजयपुरन्दराभ्यां नमः। अरुन्धतीवसिष्ठाभ्यां नमः। दुर्गायै नमः। गणपतये नमः। क्षेत्रपालाय नमः। अभयङ्कराय नमः। वास्तुपुरुषाय नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वाभ्यो देवताभ्यो नमः। श्रीमदादिनारायणाभ्यां नमः। पूजा प्रारम्भकालमुहूर्तस्य मुहूर्तो अस्तु। पूजा प्रारम्भकालस्य मुहूर्तो अस्तु। इति संकल्पान्। ओम गोविंद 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 भगवतो महापुरुषस्य अद्य ब्राह्मणः द्वितीय प्रहरार्धे श्रीहरेः श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलविगे रतोपादिजम्बो
द्वीपे भारतवर्षे व्रतखण्डे दण्डाकारण्यः श्रीमद्गोदावर्याः शुभदक्षिणतीरे शालीवाहनशकवर्षबौद्धावतारे श्रीरामक्षेत्रेऽस्मिन् कृता वर्तमानकालमानव्यवहारिके अस्या चान्द्रमानेन प्रभवादीयषष्टिसंवत्सराणामध्ये श्रीमतो मङ्गलकरा विश्वावसुनामसंवत्सरस्य उत्तरायणे ग्रीष्मऋतौ ज्येष्ठमासे कृष्णे पक्षे अद्यां शुभतिथौ वासरः वासरस्तो षष्ठी उपरि सप्तम्यायां शुभतिथौ वासरः वासरस्तो कुजवासरयुक्तायां शुभतिथि शुभनक्षत्र शुभयोग शुभकर्ण एवं ग्रहगणविशेषणविशिष्टायां शुभतिथौ विशेषतः यजमानस्याद्य दिने करिष्यमाणः श्रीम् अष्टेशपदी पूजागतया विहितं निर्विघ्नमहागणपतिदेवता प्रार्थना पूजापूर्वकं नागादि अष्टकुलदेवता समस्तविधदोषनिवारणार्थं नागादि अष्टकुलदेवता सम्पूर्णानुग्रहाशीर्वादबलसिद्ध्यर्थम् उत्तरोत्तराभिवृद्ध्यर्थं यजमानस्य सर्वेषां महाजनानां प्रार्थनापूजाराधनाख्यं कर्म करिष्ये। ॐ यजमानस्य अस्मिन् दिवसे सेवाकर्तॄणां यजमानस्य नागादि अष्टकुलदेवता सम्पूर्णानुग्रहाशीर्वादबलसिद्ध्यर्थं श्री वल्लिसेनासमेता सुब्रह्मण्येश्वरस्वामिदेवता प्रीत्यर्थं श्रीक्षेत्रे सुब्रह्मण्येश्वरस्वामिक्षेत्रे स श्री नागादि अष्टकुलदेवता सम्पूर्णानुग्रहाशीर्वादबलसिद्ध्यर्थं स श्री सुब्रह्मण्येश्वरस्वामिक्षेत्रे प्रार्थनापूजाराधनाख्यं कर्म करिष्ये। यजमानस्य नाम कौशिकगोत्रोद्भवस्य साई प्रशान्ति नामधेयस्य सह कुटुम्बस्य सबान्धवस्य काश्यपगोत्रोद्भवस्य ऋषभ नामधेयस्य सह कुटुम्बस्य काश्यपगोत्रोद्भवस्य निरञ्जनमूर्ति यम नामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य सेन्थिलकुमार नामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य दिव्या एम्पी नाम्याः काश्यपगोत्रोद्भवस्य प्रभोत्कोर्नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य अजित कुमार नामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य शशिकान्तनामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य तेजस्विन्नामधेयस्य सर्वेषां महाजनानां विष्णुगोत्रोद्भवस्य तनुजानामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य सुशीलम्मानाम्याः सह कुटुम्बस्य बान्धवस्य काश्यपगोत्रोद्भवस्य सन्तोषतामसनामधेयस्य सह कुटुम्बस्य मल्लिकेगोत्रोद्भवस्य रामरेड्डी नामधेयस्य सह कुटुम्बस्य बान्धवस्य नाम मल्लिकेगोत्रोद्भवस्य सविता नामधेयस्य सवितानाम्याः सह कुटुम्बस्य मल्लिकेगोत्रोद्भवस्य यतीश यक्षित नामधेयस्य यक्षित बिहार नामधेयस्य मल्लिकेगोत्रोद्भवस्य पुष्पानाम्याः सह कुटुम्बस्य बान्धवस्य नाम पराशरगोत्रोद्भवस्य अमुका नामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य मोहन नामधेयस्य श्रावण महर्षि गोत्रोद्भवस्य रवींदर ममिधाला नामधेयस्य श्रावण महर्षि गोत्रोद्भवस्य सौम्या ममिधाला नामधेयस्य श्रावण महर्षि गोत्रोद्भवस्य नव्या ममिधाला नामधेयस्य श्रावण महर्षि गोत्रोद्भवस्य नीरज ममिधाला नामधेयस्य नीरजा ममिधाला नाम्याः सह कुटुम्बस्य बान्धवस्य शिवगोत्रोद्भवस्य तमरल सेल्वम नामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य अमुदा नाम्याः शिवगोत्रोद्भवस्य गायत्री नामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य माधवन नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य सनोदेवी नाम्याः सह कुटुम्बस्य बान्धवस्य नाम काश्यपगोत्रोद्भवस्य विक्रम ताप उर्फ रत्न बहोदर नामधेयस्य सह कुटुम्बस्य काश्यपगोत्रोद्भवस्य अर्णव ताप उर्फ ईशान नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य प्रणव कुमार सुबोध शुक्ला नामधेयस्य कुत्सगोत्रोद्भवस्य प्रियाल प्रणव कुमार शुक्ला नामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य कार्तिक दुर्गा प्रसाद नामधेयस्य पमिडपल्लगोत्रोद्भवस्य टी श्रावंती नामधेयस्य आत्रेयसगोत्रोद्भवस्य उषा प्रज्ञानाम्याः आत्रेयसगोत्रोद्भवस्य छायानाम्याः काश्यपगोत्रोद्भवस्य मञ्जुनामधेयस्य रविकुलगोत्रोद्भवस्य गोपीनाथ पिम्मडी नामधेयस्य
काश्यपगोत्रोद्भवस्य चन्दनाभीनाम्याः कुशालगोत्रोद्भवस्य कनौ कण्णानामधेयस्य सह कुटुम्बस्थितबान्धवस्य राम कुशालगोत्रोद्भवस्य संज्ञाखन्नानामधेयस्य कुशालगोत्रोद्भवस्य रेणुकाकन्नानामधेयस्य कुशालगोत्रोद्भवस्य सृष्टिनायकनामधेयस्य कुशालगोत्रोद्भवस्य सोनियानायकनामधेयस्य कुशालगोत्रोद्भवस्य आशिष सहकालनामधेयस्य सह कुटुम्बस्थितबान्धवस्य मीनानामधेयस्य मिथुनकुलगोत्रोद्भवस्य वृश्चिकराशियुक्तायाम् अभिमन्यु यस्रै नामधेयस्य मीनराशियुक्तायां मिथुनराशि वृश्चिकराशियुक्तायां सुप्रीता देविका नाम्याः मोमिडोल्लगोत्रोद्भवस्य नागेन्द्ररेड्डी नामधेयस्य मामिडोल्लगोत्रोद्भवस्य सदाश्विनी नामधेयस्य सह कुटुम्बस्थितबान्धवस्य हरेले कोटा गोत्रोद्भवस्य जगदीश मुद्दण्णा नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य कुमार यम नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य मंजुळा केबी नाम्याः सह कुटुम्बस्य काश्यपगोत्रोद्भवस्य परीक्षित के नामधेयस्य सह कुटुम्बस्य काश्यपगोत्रोद्भवस्य चोक्षिता के नामधेयस्य सह कुटुम्बस्य काश्यपगोत्रोद्भवस्य हेम प्रियदर्शिनी ये नाम्याः काश्यपगोत्रोद्भवस्य आलन्झे प्रधो नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य जनकुलगोत्रोद्भवस्य नवीन भौमुला नामधेयस्य पालकायगोत्रोद्भवस्य बोम्मराजु वेंकटेश्वरलो नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य गिरिजाशंकर नामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य तारविंदर खीर नामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य हारिणी सिंह खीर नामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य अमरदीप सिंह नामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य मनप्रीत कौर खीर नामधेयस्य सह कुटुम्बस्य वसिष्ठगोत्रोद्भवस्य नरेश सोनी नामधेयस्य वसिष्ठगोत्रोद्भवस्य आरती सोनी नाम्याः सह कुटुम्बस्थितबान्धवस्य वसिष्ठगोत्रोद्भवस्य दियान सोनी नाम्याः वसिष्ठगोत्रोद्भवस्य परिणीति सोनी नाम्याः काश्यपगोत्रोद्भवस्य प्रजाक्ता गोसावी नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य प्रणीता गोसावी नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य राजश्री गोसावी नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य रवीन्द्र मार्गडे नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य वृषाल पेन्धर्कर नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य मनोज बिरादर नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य महेश कुमार नामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य कविराज अड्डंगडी नामधेयस्य सह कुटुम्बस्य शिवगोत्रोद्भवस्य ममता बीसी नाम्याः शिवगोत्रोद्भवस्य दिशा कविराज अड्डंगडी नामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य दिगंत कविराज अड्डंगडी नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य नितिन नामधेयस्य सह कुटुम्बस्य काश्यपगोत्रोद्भवस्य नितिन भोरे नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य नटराज बन्नूर नामधेयस्य कुंभराशियुक्तायां रोशन उल्लास नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य अनीश लालकर नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य अंशुल लालकर नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य अर्जुन लालकर नामधेयस्य गौतम गोत्रोद्भवस्य मौमिता मोहंती नाम्याः सह कुटुम्बस्य शिवगोत्रोद्भवस्य श्वेता एसी नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य गणपति बोपण्णा नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य उषा नंदिनी नाम्याः भारद्वाज गोत्रोद्भवस्य मणिमारं नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य मान्यता यम मारं नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य चंद्रम्मा नामधेयस्य सह कुटुम्बस्थितबान्धवस्य शिवगोत्रोद्भवस्य विष्णुप्रिया नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य राजेन्द्र सिंह
शहरावत् नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य विक्रम शेट्टी नामधेयस्य ईश्वरवाकगोत्रोद्भवस्य मधुरेड्डी नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य रोहित दीपक मध्याह्न नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य कीर्ति मखीजा नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य गुंजन रोहित मध्याह्न नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य वीणा दीपक मध्याह्न नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य जयदीप पार्थसारथी नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य शक्लस्य सैधा नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य वासुदेव पार्थसारथी नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य विजयलक्ष्मी पार्थसारथी नाम्याः मीनराशि रेवती नक्षत्रेणादस्य गुरुशांत शिवप्पा नामधेयस्य शङ्कण्णनवर गुरुशांत शिवप्पा शङ्कण्णनवर नामधेयस्य सहकुटुम्बस्य बान्धवस्य विष्णुगोत्रोद्भवस्य संदीप रमेश नामधेयस्य वसुन्ति गोत्रोद्भवस्य अमर अयिता नामधेयस्य वसुन्ति गोत्रोद्भवस्य राजलक्ष्मी नाम्याः वसुन्ति गोत्रोद्भवस्य विद्वान् नामधेयस्य वसुन्ति गोत्रोद्भवस्य श्रीद्युति नाम्याः काश्यपगोत्रोद्भवस्य लक्ष्मीकान्त यच्छन् नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य हेमवती नाम्याः काश्यपगोत्रोद्भवस्य कौशल लक्ष्मीकांत नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य नेहल लक्ष्मीकांत नामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य केशवमूर्ति वी नामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य संतोष कुमार नामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य गिरीश नामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य श्वेतापी नाम्याः विष्णुगोत्रोद्भवस्य रेणुका नाम्याः भारद्वाज गोत्रोद्भवस्य शांतार्च आचार्य नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य श्रीकांत आचार्य नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य श्वेता आचार्य नाम्याः भारद्वाज गोत्रोद्भवस्य आदित्य आचार्य नाम्याः भारद्वाज गोत्रोद्भवस्य अतुल आचार्य नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य विजयलक्ष्मी महेश मूर्ति नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य देवर्षि चटर्जी नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य प्रकाश नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य शोभा नाम्याः काश्यपगोत्रोद्भवस्य वेंकटेश नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य सुष्मिता नाम्याः सांडिल्यगोत्रोद्भवस्य अरिंदम भौमिक नामधेयस्य सहकुटुम्बस्य बान्धवस्य काश्यपगोत्रोद्भवस्य अनुभा गजर गौंकर नामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य जयलक्ष्मी प्रिया नाम्याः कार्तु रेवती नक्षत्रे मीनराशूढावस्य चेतन गांधी नामधेयस्य सहकुटुम्बस्य बान्धवस्य नाम सहकुटुम्बस्य बान्धवस्य सह परिवारस्य सह बन्धुवर्गाणां भगिनीवर्गाणां पुत्रवर्गाणां पुत्रीवर्गाणां मातृवर्गाणां पितृवर्गाणां सकल इष्टमित्रस्नेहितवर्गाणां सर्वेषां महाजनानां सकल क्षेमा स्थैर्य धैर्य विजय वीर्य आयुष्य आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं यजमानस्य जन्मनि जन्मजन्मनि जन्मान्तरेषा सकल सौभाग्यता सिद्ध्यर्थं समस्त सन्मंगला प्राप्त्यर्थं उत्तरोत्तराभिवृद्ध्यर्थं यजमानस्य सर्वेषां महाजनानां आध्यात्मिका आदिभौतिका आदिदैविका जनिता जनिष्यमाणः नव नव तापत्रय निवारणार्थं आदित्यादि नवग्रह देवता पूर्णानुग्रहाशीर्वाद फल सिद्ध्यर्थं इंद्रादि अष्टदिक्पालक देवता प्रीत्यर्थं दुर्गादि सात्पुण्य देवता प्रीत्यर्थं नागादि अष्टकुल देवता प्रीत्यर्थं यजमानस्य करिष्यमाणः समस्त विधा उद्योगा क्षेत्रेषु व्यवहार क्षेत्रेषु राजकीय क्षेत्रेषु कृषि क्षेत्रेषु समस्ता विद्या क्षेत्रेषु उन्नतोन्नता स्थानमान प्राप्त्यर्थं यजमानस्य करिष्यमाणः कार्येषु उत्तरोत्तराभिवृद्ध्यर्थं
सर्वेषां महाजनानां गृहे अलक्ष्मीनिवारणार्थं महालक्ष्मीदेवी तिरसान्नित्यता सिद्ध्यर्थम् उत्तरोत्तराभिवृद्ध्यर्थं मा जनिता जनिष्यमाणः समस्तविधा तापत्रय निवारणार्थं नागादि अष्टकुलदेवता प्रत्यर्थं अपमृत्यु घोरमृत्यु व्याह्यमृत्यु पैशाचमृत्युबाधनिवारणार्थं त्र्यम्बकमहामृत्युञ्जय देवता अनुग्रहसिद्ध्यर्थं यजमानस्य सर्वेषां महाजनानाम् आचन्द्रार्कपर्यन्तं दीर्घसौमङ्गल्यता सिद्ध्यर्थं पुत्रा पौत्रादि सकल अष्टैश्वर्यप्राप्त्यर्थं धनधान्यादि उत्तरोत्तराभिवृद्ध्यर्थं सर्वेषां महाजनानां मनस्सङ्कल्पसिद्ध्यर्थं चिन्तिता मनोव्रता फलाप्राप्त्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थसिद्ध्यर्थं इह जन्मनि जन्मजन्मनि जन्मान्तरे च समस्तविध सन्मङ्गलाप्राप्त्यर्थम् उत्तरोत्तराभिवृद्ध्यर्थं लक्ष्मी काली सरस्वती त्रिगुणात्मिका स्वरूपी जगदम्बा प्रीत्यर्थं श्री सिद्धि बुद्धिप्रद महागणपतिदेवता प्रार्थना पूजापूर्वकं नागादि अष्टकुलदेवता प्रार्थना पूजापूर्वकम् आश्लेष बलि आख्यं कर्म करिष्ये। महागणपतये नमः। प्रार्थनं करिष्ये। ओम शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्तिं वरजनगन्धे शोभितं मोदकेन अरुणकुसुममालां व्यालनं भोजनेत्रं मम हृदयनिवासं श्रीगणेशं नमामि। महागणपतये मम मनसोभीष्टप्रार्थनां समर्पयामि। ओम भो महागणपतये नमः। ओम भो महागणपतये नमः। ओम स्व महागणपतये नमः। ओम भूर्भुवस्वः। महागणपतिं आवाहयामि स्थापयामि पूजयामि। आवाहितान् गणगणपतये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। आवाहयामि रत्नमय सिंहासनं समर्पयामि। स्वागतं परिकल्पयामि। पादारविन्द्योपाद्यं पाद्यं समर्पयामि। हस्तेषोर्घ्यमर्घ्यं समर्पयामि। मुखे आचमनीं आचमनीं समर्पयामि। स्नपयामि स्नानम्। ओम पवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः। महागणपतये नमः। स्नानं समर्पयामि। स्नानाङ्गपुनराचमनं समर्पयामि। वस्त्रोपवीताभरणार्थे कुसुमाक्षतान् समर्पयामि। हरिद्रान् मङ्गले कारीगृहीतामनुदैवतेः मातृग्राणस्वस्तिग्नां कचन्द्रां करञ्जिनीं हरिद्राचूर्णं समर्पयामि। कुङ्कुमं सर्वसौभाग्यं सूचकं वागभूषणं श्रीकरस्व जगन्मातर्जपासुमसन्निभं कुङ्कुमचूर्णं समर्पयामि। अक्षतां धवलाकाराशाले तण्डुलमिश्रितां गणेशाय नमस्तुभ्यं अक्षतां पुत्रक्षतां अक्षतां समर्पयामि। पुष्पाणिं समर्पयामि। नाम पूजाख्यं कर्म करिष्ये। ओम सुमुखाय नमः। एकदन्ताय नमः। कपिलाय नमः। गजकर्णकाय नमः। लम्बोदराय नमः। विकटाय नमः। विघ्नराजाय नमः। धूम्रकेतवे नमः। गणाध्यक्षाय नमः। बालचन्द्राय नमः। गजाननाय नमः। सर्वसिद्धिवरप्रदायक श्रीमन्महागणपतये नमः। नामोपचारपूजां समर्पयामि। धूपमाघ्रापयामि। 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 ओम वनस्पतिरसोत्पन्नमगन्धाढ्योद्धूपोत्तमः आघ्रेयसर्वदेवानां धूपोऽयं प्रदर्श्यताम्। दशाङ्कुलो धूपं सुगन्धिं च सुमनोहरः कपिलाघृतसंयुक्तं धूपोऽयं प्रदर्श्यताम्। धूपमाघ्रापयामि। प्रत्यक्षदीपं दर्शयामि नैवेद्यार्थे। ओम पवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः। आवाहिता श्रीमन्महागणपतये नमः।
खेलमः नैवेद्यं निवेदयामि ॐ प्राणाय स्वं अपानाय स्वं व्यानाय स्वं उदानाय स्वं समानाय स्वं कृपया प्रेरक्षतां शक्तिसाङ्गसायुधसभानन्द परिवार सर्वालङ्कारभूषिता आवाहित श्रीमन्महागणपतये नमः नैवेद्यं निवेदयामि ॐ पूगी फलसमायुक्तं नागवल्याद्रैतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं मृतरक्षतां ब्रह्मताम्बूलं समर्पयामि मङ्गलनीराजनं करिष्ये ॐ विश्वतः चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो हस्तौत विश्वतस्पात् संबाहुभ्यान्मतसंवरस्वैत्यावापृथिवीजनयं देवैकः मङ्गलनीराजनं दर्शयामि दिव्यदेवतारक्षां शिरसा गृह्णामि यो वेदादो स्वरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रगतिलेन स्यायः परस्व महेश्वरः सशक्तिसाङ्गसायुधसभानन्दपरिवार सर्वालङ्कारभूषिता आवाहिता श्रीमन्महागणपतये नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा महागणपतयेन्मयितमर्घ्यमिदमर्घ्यमिदमर्घ्यं प्रसन्नार्घ्यं समर्पयामि प्रार्थनं करिष्ये ॐ मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं न तेतरातिभीकरं न बोधितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं न तादिकापदुर्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं धरेतरोदरं वरं वरे भवक्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतान् नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्भचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलधानवारणं भजे पुराणवारणम् नितान्तकान्तिदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां त्वमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततिम् महागणेश पञ्चरत्नमाधरेण योन्महम् प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरं गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्ट्रभूतिमभ्युपैति सोचिरात् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां महागणपतेन मनसोभीष्टप्रार्थनां समर्पयामि अनेन पूजाराधनेन विघ्नहर्ता विघ्नकर्ता श्रीमन्महागणपतये नमः सुप्रीतो वरदो भवतु सुप्रसादं देहि स्वस्ति श्रद्धां मेधां यशप्रज्ञां विद्यां बुद्धिं क्षेमबलम् आयुष्यं तेजारोग्यं देहि मे गणनायका प्रसीद प्रसादान् देहि सुप्रसादास्तु प्रसादफलसिद्धिरस्तु आवाहिता श्रीमन्महागणपतये षोडशोपचारपूजां समर्पयामि अथ स्वस्ति पुण्यावाचनाख्यं कर्म करिष्ये ॐ महेद्योः पृथिवी च नैमं यज्ञं विमिक्षतां प्रदान्नो प्रेम्भिः ओश्रयस्सम्बन्ते सोमेन साराज्ञाः यस्मै करोति ब्राह्मणस्तकुं राजं धारयामसे आशिग्रकलशं क्षुरधारापय सत्यात्मा विशस्सिन्धवः समुद्रेण सिन्धमस्सामा सहस्राभय प्रजया पशुभिस्तन्तुं तन्वन्द्रासो भार्मिन्मे ज्योतिष्मदः पदो रक्षतया घृतान्
अनुल्भणं ज्योतिजोगमादे व्यञ्जनम् इमं मे गङ्गे यमुने सरस्वत्यस्वमकुन्द्रता वृष्ण्या असिक्लिया वर्धृत विजशया चीकेशुभ्या सोमया शिवनामृतभवानक्षरा निमेशने यच्छानि श्रमधप्रदाः गन्धद्वारान्दुरादर्शा नित्यपुष्टाङ्करेष्णीम् ईश्वरेगुं सर्वभूतानान्तान्हो बह्वेश्यम् काण्डात् पुरोहन्ते पुरुषः परे एवानो दूर्वे प्रदनशास्त्रेण शुचेन च अश्वत्थे गोजनं वर्णे गो वसले कृता गोभालिक्रासमन्तपूरुषम् याः फलिनेर्याः फला पुष्पायाश पुष्पिनेः बृहस्पतिः प्रदोतास्तानो मुञ्चन्तकुम्नसः बृहस्पतैश्वस्तनो हव्यानि विश्वदेव्या रासत्नानि दाशुजे अग्नेरेतश्चन्द्रकुम्भ्रण्यम् अध्यसम्भोतं ब्रह्मयासो तत्सम्भरं करतो निधाय अतिप्रेच्छन्द्रतन्दुरियं युवाश्वासाः प्रवेतागात् सौ श्रेयान् भवति जायमानः तुन्धेरासः कवयन्नेन्ते स्वाध्यो मनसा देवन्तः पूर्णादर्विपरासु पूर्णा पुनरावधा वस्ते विप्रीणाम शौर्जकं शुतकृतो तत्त्वायामि ब्रह्मण मन्दमानस्राशास्तेजमानो विर्भिः ऐडमानो वर्णे बोध्यं समानायः प्रमोषीः येषु कलशे सकदेष्ठादिवर्णं ध्यायाम्यं पूर्णमावायाम्यं स्वर्णमावायाम्यं भूर्भुवस्वः वर्णमावायामि स्थापयामि पूजयामि अवायत श्रीवर्णदेवताभ्योन्म गन्धं कल्पयामि खम् आकाशात्मैन्म पुष्पं कल्पयामि रं देवमयात्मैन्म दीपं कल्पयामि बम्बरमात्मैन्म पञ्चोपचारपूजां समर्पयामि पुनः कलशं दृष्ट्वा देवता भावेत कलशस्य मुखे विष्णुखण्डे रुद्रसमाश्रिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षौ तु सागरात् सर्वे सप्तद्वीपा सुन्दरारूप्ये दोथे दुर्वेदस्साम्वेदोक्यद्रोणः अङ्गे शेताः सर्वे कलसन्दसमाश्रितात्र गायत्रे सावित्रे शान्तिः पुष्टिकरितता आयान्तो कर्मशुद्ध्यर्थं दुर्दक्षेकारका गङ्गे जमुने चैव गोदावरी सरस्वते नर्मदे सिन्धुकावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु गङ्गाध्याः सर्वे तीर्थदेवताः अत्र सन्निहिताः सन्तो ॐ मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्यदेवो भव अतिथिदेवो भव इत्याशो गृहीत्वा ब्राह्मणस्ते जलं दधाते शिवा आपः सन्तु शिवा आपः गन्धाः सुगन्धाः पान्तो बोधेञ्चास्तो पुण्यं वर्धतां यं कृत्वा सर्वैज्ञक्रिया शुभाशोभनार्थः प्रवर्तन्ते तमोङ्कारमादिं कृत्वा भवेज्ञातः पुण्यां वाचयिष्ये वाच्यताम् उत्तरकलशमादाय ओम शांतिरस्तो पुष्टिरस्तो तुष्टिरस्तो वृद्धिरस्तो विघ्नमस्तो आयुष्यमस्तो आरोग्यमस्तो शिवं कर्मास्तो कर्म समृद्धिरस्तो इष्टदम्बरस्तो सरस्वती संबरस्तो आराराभिवृद्धिरस्तो ओम यत्पुण्यं नक्षत्रं दस्वट् कुर्वेतो वेदं यदा वै सूर्योदयते यत्र नक्षत्रं नयते यत्र सूर्यो गच्छेत यत्र जगन्यं पश्येत तावत् कुर्वेत यत्कार्ये स्यात् पुण्याः एव कुरुते तानि वा एतानि नक्षत्राणि जान्येव नैव नक्षत्राणि तेषु कुर्वेत यत्कार्ये स्यात् पुण्याः एव कुरुते मह्यं साक्मिने महाजनाशमपेक्षमाणाय अद्य करिष्यमाणा श्रीसुब्रह्मण्येश्वरस्वामी महासम्पूर्णानुग्रहप्राप्त्यर्थम् आश्लेषावधि पूजाख्यं पुण्यां भ्रुवन्तो ओं पुण्याहम् ओं पुण्याहम् ओं पुण्याहम् ओं स्वस्ति नेन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो रिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातो अष्टौ देवा वसवस्तोम्यासः चतस्रो देवीरजराश्रविष्टाः ते यज्ञम्बान् रजतः प्रस्तात् संवत्सरेण मृतग्स्वस्ति मह्यं साकुम्भिने महाजनांशं वेक्षमाणाय पूर्वे संकल्पितप्रकारेण आश्लेषाबले पूजाख्यं पुण्यां बुद्धिं भवन्तो ब्रुवन्तो पुण्याम् अस्तु ब्रुवन्तो अस्तु पुण्याहम् अस्तु पुण्याहम् अस्तु पुण्याहम् ओं वृद्ध्यास्महव्ये नमसोपसद्ध्या मित्रं देवं मित्रधेन्नोऽस्तु अनुराधा नविषा वृद्धेन्दः शरञ्जीवेम शरदस्य वीराः त्रीणि मयि देवानां वृद्धानि त्रीणि छन्दागुंसे त्रीणि थमनानि त्रेमे लोकाः वृद्ध्यामेव लोकेषु प्रतिष्ठते मह्यं पूर्वे संकल्पितप्रकारेण आश्लेषवदि पूजा आराधनाख्यं पुण्यां वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो ओं अस्तु वृद्ध्यताम् अस्तु वृद्ध्यताम् अस्तु वृद्ध्यताम् वृद्ध्यस्य मृद्धे शुक्राङ्गारकवद बृहस्पति शुक्रशनेश्वर सोमसहित सर्वे ग्रहाः पीयन्ताम्
तिथि कर्ण मूर्त नक्षत्र दिग्देवता प्रियंतां शांति पुष्टिस्तुष्टिश्चास्तु कलशजलोन्यं सर्गस्राव्य पात्रांतरे निनीय तत्र हिरण्यं कल्पयित्वा प्रोक्षेयोः ॐ येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनरेसथा तेन सहस्रधारेण ओमान्यः पुनन्तु राजापत्यं पवित्रं शतोऽध्यामगुं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनेमहे इन्द्रस्सुनुते सोमा पुनतो सोमस्वस्त्या वरुणस्वेत्या नमो राजा मूर्ध्यन्त्वा पुनतो तच्छंयोरा प्रणेमः गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवे स्वस्तिरस्पुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिकातु भेषजं शन्नोऽस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 आवाहयतु श्रीवरुणदेवताभ्यो नमः यथा स्थानमुद्वासयामि क्षेमाय पुनः सन्दर्शनाय च स्वामिने नमः स्वस्ति पुरोच्चरते गुणविशेषण विशिष्टायां पुण्यां पुण्यकाले महापुण्येषु परितो अस्य यजमानस्य समस्त भक्तमहाजनानां क्षेमस्थिरविजये शुभाभ्यानन्दायरारोग्यैश्वराभिवृद्ध्यर्थम् आश्लेषबलिपूजा आराधनाख्यं श्रीसुब्रह्मण्येश्वरस्वामिने नमः सम्पूर्ण अनुग्रहप्राप्त्यर्थं पूजा आराधनाख्यं कर्म करिष्ये ॐ नमो अस्तु सर्पेभ्यो एके च पृथिवी मनो ये अन्तरिक्षे ये दिवितेभ्यः सर्पेभ्यो नमः ये दोरोचने दिवो ये वा सूर्यस्रश्मिषो येषामः कृतं कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमः या इषवो या तुधानानां ये वा वनस्पतिर्नो ये वा वटेश्वरते तेभ्यः सर्पेभ्यो नमः भुजङ्गेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात् श्रीसुब्रह्मण्येश्वरस्वामिने नमः वल्लीदेवा समेत श्रीसुब्रह्मण्येश्वरस्वामिने नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नमे सिंहासनं समर्पयामि स्वागतं परिकल्पयामि पादाबिन्दोपाद्यं पाद्यं समर्पयामि हस्तैश्वर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुख्याचमनिमाचमनं समर्पयामि स्नपयामि स्नानमहं करिष्ये ओम पवित्र पवित्र वा सर्वावस्थांगतो विवायस्मणे पुण्डरीकाक्षं सवाचाभ्यन्द्रज्ञः स्नानं समर्पयामि स्नानाङ्गमुद्राचम्यं समर्पयामि वस्त्रोपवीताभरणार्थे कुसुमाक्षतां समर्पयामि हरिद्रान् मङ्गलेकारि क्रीतानुदैवते मातृग्राण स्वस्तिग्नां कचन्द्रां करञ्जनीं हरिद्रा कुङ्कुमचूर्णं समर्पयामि अक्षतां धवलाकाराशालेतन्दिरंशिताम् अनन्ताय नमस्तुभ्यम् अक्षतां वितरक्षताम् अक्षतां समर्पयामि पुष्पाणिं समर्पयामि नाम पूजाख्यं कर्म करिष्ये श्रीसुब्रह्मण्येश्वरस्वामिने नमः अष्टोत्तरशनं पूजाख्यं कर्म करिष्ये ॐ श्रीसुब्रह्मण्येश्वरस्वामिने नमः स्कन्दाय नमः गुहाय नमः षण्मुखाय नमः पादनेत्राय नमः प्रभवे नमः पिङ्गलाय नमः कृताकासुनवे नमः कृत्तिकासुनवे नमः शिखवानाय नमः दिशध्वजाय नमः दिशुन्नेत्राय नमः शक्तिधराय नमः विशिताय प्रबन्धनाय नमः रक्षोबलवर्धनाय नमः मत्स्याय नमः प्रमुक्ताय नमः मुक्ताय नमः सुरसैन्यसुरक्षाय नमः देवसेनापतये नमः प्राज्ञाय नमः कृपालये नमः भक्तवत्सलाय नमः उमाय नमः शक्तिधराय नमः कुमाराय नमः प्रपञ्चधारिणे नमः जयनानने नमः पुण्यने नमः विशाखाय नमः शङ्करात्मजाय नमः शिवस्वामिने नमः गणस्वामिने नमः सर्वस्वामिने नमः सनातनाय नमः अनन्ताय नमः अक्षोभ्याय नमः पार्वतीप्रियानन्दनाय नमः गङ्गासुताय नमः शरोद्भुताय नमः अहुताय नमः पावकात्मजाय नमः जृम्भाय नमः प्रजम्भाय नमः उज्जम्भाय नमः कमलासनस्तुताय नमः एकवर्णाय नमः द्विवर्णाय नमः त्रिवर्णाय नमः सुमनोहराय नमः चतुर्वर्णाय नमः पञ्चवर्णाय नमः प्रजापतये नमः हरपतये नमः अग्निगर्भाय नमः शमिगर्भाय नमः विश्वरेतसे नमः सुरारिक्ने नमः हरिद्वर्णाय नमः शुभकराय नमः वसुमते नमः भटवे नमः वटो वेशभृते नमः पूष्णे नमः गर्भस्थते नमः गानाय नमः चन्द्रवर्णाय नमः कलाधराय नमः मायाधराय नमः श्रीसुब्रह्मण्येश्वरस्वामिने नमः नामोपचारपूजां समर्पयामि धूपमाघ्रापयामि ॐ वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः
आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिरक्षताम् ॐ वनस्पतिरस्वन्नागन्धाख्यो धूपोत्तमः आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिरक्षताम् धूपमाघ्रापयामि प्रत्यक्षदीपं दर्शयामि नैवेद्यार्थे ॐ पवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरे पुण्डरीकाक्षं सुबाह्याभ्यन्तरशुचिः सुब्रह्मण्येश्वरस्वामिने नमः नैवेद्यं निवेदयामि पूगीफलसमायुक्तं नागवल्यादृतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिरक्षतां ब्रह्मताम्बूलं समर्पयामि मङ्गलनीराजनं करिष्ये ॐ ईशानसर्वविद्यानामीश्वरसर्वभूतानां ब्रह्मा शिवो मे अस्तोदा शिवो मङ्गलनीराजं सन्दर्शयामि दिव्यदेवतारक्षां शिरसा गृह्णामि यो वेदादो सुरः प्रोक्तो वेदान्तेज प्रतिष्ठितः तस्य प्रगतिलीनस्य यः परस्व महेश्वरः शशक्तिसाङ्गसायुधसवानसपरिवार सर्वालङ्कारभूषिता आवाहिता श्रीसुब्रह्मण्येश्वरस्वामिने नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि प्रार्थनं करिष्ये ॐ नीलकण्ठवाहनं द्विशम्भुजं किरीटिनं लोलरत्नकुण्डलप्रभाभिरामषण्मुखं शूलशक्तिदण्डकुक्कुटाक्षमालिकाधरं बालईश्वरं कुमारशैववासिनं भजे वल्लिदेवयानिकासुमुल्लसन्त ईश्वरम् मल्लिकादिदिव्यपुष्पमालिकाविराजितम् झुल्लरीनिनादशङ्कवादनप्रियं सदा पल्लवारुणं कुमारशैववासिनं भजे षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्य सूनं सुरसैन्यनाथम् गुहं सदा शरणमहं प्रपद्ये मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारिदेहं महाचित्तगेयं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालं महादेवबालं भजे लोकपालं महाबालदेवं भजे लोकपालं श्रीसुब्रह्मण्येश्वरस्वामी मनसोऽभीष्टप्रार्थनां समर्पयामि प्रदक्षिणनमस्कारां समर्पयामि यानि कानि पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ते प्रदक्षिणं पदे पदे पापोऽहं पापकर्मां पापात्मा पापसम्भवः त्राहि मां कृपया देवा शरणागतवत्सल अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां सुब्रह्मण्येश्वरस्वामिने नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं प्रार्थनां प्रदक्षिणनमस्कारां समर्पयामि
स्वाधीनवरसादेवीन्दः पूर्णातर्विपराधर्वो पूर्णापनडामदा
आपोजने दानः नमो अस्तु सर्वेभ्यो एकेन
दिव्यवस्त्रद्वयं चित्रानानावर्णमनोहरं समर्पयामि नागेन्द्राप्रीत्यर्थं निरीक्षतां श्रीनागराजाय नमः वस्त्रयुक्तं समर्पयामि तस्माद्यज्ञात् सर्वतः तजस्तामानि जज्रे छन्दागुंसि जज्रे तस्मात् जाता अजावयः सुवर्णगलितं चेतदुरीतं त्रिवक्षुभम् अर्पयाम्यद्यवत्याहं धारयाश्वहि सत्तमा श्रीनागराजाय नमः उपवीतं समर्पयामि तस्माद्यज्ञात् सर्वतः सम्भ्रमं पशुराज्यं पशोगुत्तागच्छक्रे वाज्ञान आरण्यान् ग्राम्याश्चेत् तस्माद्यज्ञात् सर्वतः सुगन्धं सह कस्तूरे भोजनं कुङ्कुमान्वितं विलेपनं श्रेष्ठाप्रीत्यर्थं विदृक्षतां श्रीनागराजाय नमः दिव्यनिर्मलगन्धं समर्पयामि हरिद्राचूर्णमेमध्ये स्वर्णवर्णमनोहरं नागराजदयालोक्तं ग्रहाणाभीष्टदायक श्रीनागराजाय नमः हरिद्राचूर्णं समर्पयामि कुङ्कुमं सर्वसौभाग्यं दोषकं बालभूषणं स्वीकुरुष्यजगन्मातर्जवाकुलनिभं श्रीनागराजाय नमः कुङ्कुमचूर्णं समर्पयामि अक्षतां सर्वमाङ्गल्या शोभितां रक्तवर्णकान् अर्पयामि महानागानमस्ते विश्वधारिणे श्रीनागराजाय नमः अक्षतां समर्पयामि तस्मादष्टापजायन्त ये केशो भयादवः गावो भजन्ते तस्मात् जाता अजावयः केतकी मल्लिका जाते युतिका मालती तथा नन्द्यावत्यञ्जपुत्तूरं पद्मपुष्पाणि चार्पये श्रीनागराजाय नमः पुष्पाणि समर्पयामि अथ अङ्गपूजां करिष्ये श्रीनागराजाय नमः पादौ पूजयामि सर्पाय नमः गन्धे पूजयामि कपिलाय नमः दाने पूजयामि कालीयाय नमः गुल्पौ पूजयामि शङ्खपालाय नमः कटिं पूजयामि धूधराय नमः उदरं पूजयामि पद्मनाभाय नमः नाभिं पूजयामि अष्टप्रभावाय नमः हृदयं पूजयामि सुगन्धाय नमः गन्धं पूजयामि नहुषाय नमः मुखं पूजयामि विशङ्खनेत्राय नमः नेत्रे पूजयामि ऐरावताय नमः शिरः पूजयामि अनन्ताय नमः सर्वाङ्गपूजां समर्पयामि अथ पुत्रपूजां करिष्ये अनन्ताय नमः तुलसीपत्रं समर्पयामि केशवाय नमः दाक्षिणापत्रं समर्पयामि सर्वात्मने नमः मल्लिकापत्रं समर्पयामि जनार्दनाय नमः चम्पकपत्रं समर्पयामि अनन्ताय नमः सर्वपुत्राणि समर्पयामि अथ पुष्पपूजां करिष्ये अनन्ताय नमः योतिकापुष्पं समर्पयामि श्रीधराय नमः द्रोणपुष्पं समर्पयामि हरये नमः नन्द्यावृत्तपुष्पं समर्पयामि त्रैलोक्याधिपतये नमः मल्लिकापुष्पं समर्पयामि कमलनाभाय नमः शतपुष्पं समर्पयामि शेषाय नमः सुरवीपुष्पं समर्पयामि अनन्ताय नमः कदम्बपुष्पं समर्पयामि नागेन्द्राय नमः सर्वपुष्पाणि समर्पयामि अथ द्वादशनामपूजां करिष्ये ॐ अनन्ताय नमः ॐ शेषाय नमः ॐ भूधराय नमः ॐ वासुदेवे नमः ॐ महानागाय नमः ॐ मणिनागाय नमः ॐ नागपठाय नमः ॐ तक्षकाय नमः ॐ शम्भ
सर्वभूते सर्वव्याप्ते सर्वप्रजिते सर्वमेव वेदाप्नोति सर्वं वेदे यो वेदादौ स्तरः प्रोक्तो वेदान्तेन प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परस्तु महेश्वरः श्रीनारायणाय नमः वेदोक्तमसंस्थानं समर्पयामि अन्यथा नमस्ते शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्षमां जीवाहन रक्षमां भुजगोत्तमां प्रदक्षिणनमस्कारां समर्पयामि भुजं केशाय विद्महे तत्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात् गुणरोगादिराज्ञापापस्मारकत्वः भयशोकमस्तापाः निष्ठं संसर्वदा प्रसन्नार्घ्यं समर्पयामि प्रार्थनं करिष्ये सहस्रवक्त्रं त्रिसहस्रविक्रं विशङ्करेत्रं कपिराजकाढ्यं विशालिनं प्रज्वलितं प्रवाहं सम्मनाकराजं प्रणतोत्तनित्यं यन्मया भद्रेन्द्रे रामत्रं पुष्पं फलं जलं निवेदितं नैवेद्यं ब्रह्माणानकं मया अपराधशास्त्राणि क्रियन्ते अग्निशं मया गाभोरमिमामत्ताक्षं सौजगोर्मान् वेनागराजाय नमः मनसा व्यक्तस्थापनां समर्पयामि सप्तजागराजगोर्भ्यापूजाते निष्ठतां समर्पयामि मुनेना भाष्येषाभिरामकृपयाभिहितं या गच्छन्ते ईशान आवाहनादि षोडशोपचार पूजाराधनेन आवाहनपरिपालनागराजः प्रीयताम् स्टार्ट महापदमण्डले बलिदानाख्यं कर्म करिष्ये अनन्ताय सर्वाय स्वाहा अनन्ताय स्वाहा ॐ शेषाय स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो ॐ कविराज स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो ॐ नागाय स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो ॐ कार्कोटकाय स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो ॐ शण्डकाय स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो ॐ भूतराज स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो ॐ वासुदेवे स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो अथ महापदमण्डले श्रीराणं करिष्ये ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ महापदमण्डले श्रीराणं करिष्ये अनन्ताय स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो वासुदेवे स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो शेषाय स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो तक्षकाय स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो सत्कन्ये स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो जमसन्ये स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो वेषन्ये स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो ग्रामये स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो वेदाचार्ये स्वाहा नमोऽस्यामि तत्रस्तो भागवते स्वाहा
ರೆಡಿ.
संकल्प
ओम नमो अस्तु सर्वेभ्यो येकेशपृथ्वीमयो ये अन्तरिक्षे यज्ञेभ्यः सर्वेभ्यः नमः ओम नमो अस्तु सर्वेभ्यो येकेशपृथ्वीमयो ये अन्तरिक्षे यज्ञेभ्यः सर्वेभ्यः नमः ओम नमो अस्तु सर्वेभ्यो येकेशपृथ्वीमयो ये अन्तरिक्षे यज्ञेभ्यः सर्वेभ्यः नमः ओम नमो अस्तु सर्वेभ्यो येकेशपृथ्वीमयो ये अन्तरिक्षे यज्ञेभ्यः सर्वेभ्यः नमः ओम नमो अस्तु सर्वेभ्यो येकेशपृथ्वीमयो ये अन्तरिक्षे यज्ञेभ्यः सर्वेभ्यः नमः ओम नमो अस्तु सर्वेभ्यो येकेशपृथ्वीमयो ये अन्तरिक्षे यज्ञेभ्यः सर्वेभ्यः नमः ओम नमो अस्तु सर्वेभ्यो येकेशपृथ्वीमयो ये अन्तरिक्षे यज्ञेभ्यः सर्वेभ्यः नमः ओम नमो अस्तु सर्वेभ्यो येकेशपृथ्वीमयो ये अन्तरिक्षे यज्ञेभ्यः सर्वेभ्यः नमः ओम नमो अस्तु सर्वेभ्यो येकेशपृथ्वीमयो ये अन्तरिक्षे यज्ञेभ्यः सर्वेभ्यः नमः ओम नमो अस्तु सर्वेभ्यो येकेशपृथ्वीमयो ये अन्तरिक्षे यज्ञेभ्यः सर्वेभ्यः नमः ओम नमो अस्तु सर्वेभ्यो येकेशपृथ्वीमयो ये अन्तरिक्षे यज्ञेभ्यः सर्वेभ्यः नमः ओम नमो अस्तु सर्वेभ्यो येकेशपृथ्वीमयो ये अन्तरिक्षे यज्ञेभ्यः सर्वेभ्यः नमः ओम ये दोलो दिवो ये नागो ये त्रिष्ठो येषां भूतसुन्देभ्यः सर्वेभ्यः नमः ओम ये दोलो दिवो ये नागो ये त्रिष्ठो येषां भूतसुन्देभ्यः सर्वेभ्यः नमः ओम ये दोलो दिवो ये नागो ये त्रिष्ठो येषां भूतसुन्देभ्यः सर्वेभ्यः नमः ओम ये दोलो दिवो ये नागो ये त्रिष्ठो येषां भूतसुन्देभ्यः सर्वेभ्यः नमः ओम ये दोलो दिवो ये नागो ये त्रिष्ठो येषां भूतसुन्देभ्यः सर्वेभ्यः नमः ओम ये दोलो दिवो ये नागो ये त्रिष्ठो येषां भूतसुन्देभ्यः सर्वेभ्यः नमः ओम ये दोलो दिवो ये नागो ये त्रिष्ठो येषां भूतसुन्देभ्यः सर्वेभ्यः नमः ओम ये दोलो दिवो ये नागो ये त्रिष्ठो येषां भूतसुन्देभ्यः सर्वेभ्यः नमः ओम ये दोलो दिवो ये नागो ये त्रिष्ठो येषां भूतसुन्देभ्यः सर्वेभ्यः नमः ओम ये दोलो दिवो ये नागो ये त्रिष्ठो येषां भूतसुन्देभ्यः
Krama